पाकिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। इक बड्डी खबर जेह्ड़ी सामनै आवा करदी ऐ, एनआईए पासेआ जेह्ड़ा जम्मू कश्मीर च जेह्ड़ी छापेमारी कीती गेई ऐ, टैरर फंडिंग मामले गी लेइयै छापेमारी कीती गेई ऐ। ते एह् जानकारी एह् बी होआ करदी ऐ कि एह् जेह्ड़ी जम्मू च बी जेह्ड़ी एह् छापेमारी कीती गेई ते कश्मीर च, अगर कश्मीर घाटी दी गल्ल करचै, उत्थै बी बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर जेह्ड़ी एह् छापेमारी कीती गेई ऐ। हून धोड़ी जेह्ड़ी जानकारी साढ़े तगर पुज्जी ऐ कि एह् छापेमारी अजें बी कीती जा करदी ऐ, केइयें थाह्रें उप्पर चला करदी ऐ। ते इक जेह्ड़ा इस च इक बंदा बी जेह्ड़ा गिरफ्तार, जेह्ड़ा हिरासत च जेह्ड़ा लैता गेआ ऐ। एह् जेह्ड़े जम्मू थमां जेह्ड़ा इसगी हिरासत च जेह्ड़ा लैता गेआ ऐ। एनआईए टीम पासेआ जेह्ड़ा टैरर फंडिंग मामले च जिसलै जम्मू जिसलै एह् पीर मिट्ठा उत्थै जेह्ड़ी एह् छापेमारी कीती गेई ते एनआईए टीम ते होर जेह्ड़ी J and K police ही, ओह्दे कन्नै उ'नें इस बंदे गी जेह्ड़ा हिरासत च लैता ऐ टैरर फंडिंग मामले च। एह् जेह्ड़ी जानकारी साढ़े तगर हूनै धोड़ी पुज्जा करदी ऐ। जानकारी एह् आवा करदी ऐ कि एह् जेह्ड़ा कुलगाम डिस्ट्रिक्ट दा जेह्ड़ा रौह्ने आह्ला हा ते इसलै मौजूदा दौर च प्रेम नगर जम्मू च रौह्आ करदा हा ते इस्सै गी लेइयै हून जेह्ड़ा एह् जेह्ड़े एनआईए पासेआ जेह्ड़ी छापेमारी कीती गेई ऐ ते इक जेह्ड़ा जना बी एह्दे च जेह्ड़ा गिरफ्तार जेह्ड़ा कीता गेआ ऐ टैरर फंडिंग दे मामले च। ते अगर कश्मीर घाटी दी गल्ल करचै तां कश्मीर घाटी च बी जेह्ड़ी बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर जेह्ड़ी रेड जेह्ड़ी मारी जा करदी ऐ। कुलगाम, बडगाम ते होर दूइयें थाह्रें उप्पर एह् जेह्ड़ा टैरर फंडिंग मामले गी लेइयै जेह्ड़ी एह् छापेमारी जेह्ड़ी कीती गेई ऐ। फिलहाल जेह्ड़ी जम्मू च जेह्ड़ी जानकारी थमां होआ करदी ऐ पीर मिट्ठे थमां कि जम्मू दे पीर मिट्ठे थमां इक जने गी जेह्ड़ा गिरफ्तार जेह्ड़ा करी लैता गेआ, हिरासत च लैता गेआ, पूछताछ ओह्दे थमां कीती जाग। ते एह् टैरर फंडिंग मामले च एह् जेह्ड़ी छापेमारी कीती गेई ऐ। जि'यां गै कोई होर एह्दे उप्पर जानकारी साढ़े तगर पुजदी ऐ, उ'यां गै थुआढ़े कन्नै अस सांझा जरूर करगे। देओ इजाजत, नमस्कार।